अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स, खैरियत से होंगे। हम लोग फर्स्ट ईयर की मैथ्स की सिलेबस से मुतल्लिक वीडियोस बना रहे हैं और आज इस सिलसिले की चौथी ये वीडियो है। इसमें हम लोग जो पहला एसएलओ है, एसएलओ 1.1, उससे रिलेटेड पास्ट पेपर्स में क्वेश्चंस आए हैं, उनको डिस्कस करें। तो एसएलओ 1.1 में हमने क्या-क्या कुछ सीखा है। एसएलओ 1.1 में हमने कॉम्प्लेक्स नंबर्स के रियल और इमेजिनरी पार्ट्स के बारे में देखा कि कैसे उनको आइडेंटिफाई करते हैं। फिर हमने ये देखा कि कॉम्प्लेक्स नंबर जो है उसको ऑर्डर पेयर में कैसे हम लोग लिख सकते हैं, ऑर्डर पेयर की फॉर्म में कैसे लिखा जा सकता है। उसके अलावा हमने ये चीज़ देखी कि किसी भी कॉम्प्लेक्स नंबर्स का मॉडुलस कैसे लिया जाता है, किसी भी कॉम्प्लेक्स नंबर का कॉन्जुगेट कैसे फाइंड किया जाता है, और जो 4 बेसिक ऑपरेशंस है वो कॉम्प्लेक्स नंबर्स पे कैसे जो है वो अप्लाई किए जा सकते हैं। तो इस वक्त जो पेपर आप देख रहे हैं स्क्रीन पे, ये 2025 का मई का पेपर है और इसमें जो पहले 2 क्वेश्चंस हैं ये एसएलओ 1.1 से रिलेटेड हैं। तो आइए इनको ज़रा देख लेते हैं। पहला क्वेश्चन है, द सिंप्लीफाइड फॉर्म ऑफ 2 डिवाइड बाय 1 प्लस आयोटा इज इक्वल टू। तो इसमें जो 4 ऑपरेशंस हमने सीखे हैं उनमें से जो डिवीजन का ऑपरेशन है इसमें अप्लाई करना है और देखना है कि ये किसके, इसको सॉल्व कर लेते हैं। 2 आयोटा और ऊपर में लिख देंगे 1 प्लस आयोटा और फिर कॉन्जुगेट से हम लोग इसको मल्टीप्लाई और डिवाइड कर देंगे। तो 1 माइनस आयोटा कॉन्जुगेट होगा इसका, 1 माइनस आयोटा और 1 माइनस आयोटा से ही डिवाइड कर देंगे और ऊपर इनका प्रोडक्ट हो जाएगा 2 आयोटा माइनस 2 आयोटा स्क्वायर और डिनोमिनेटर में पार्ट का स्क्वायर प्लस इमेजिनरी पार्ट का स्क्वायर आ जाएगा। हमने ये देखा कि जब दो कॉम्प्लेक्स नंबर्स जो एक दूसरे के कॉन्जुगेट हों का प्रोडक्ट रियल पार्ट का स्क्वायर प्लस इमेजिनरी पार्ट का स्क्वायर होता है। तो ऊपर आयोटा का स्क्वायर हो जाएगा -1, वो -1 इस -2 को +2 कर देगा और ये आ जाएगा 2 आयोटा +2 और नीचे 1 + 1 2 हो जाएगा। अब 2 कॉमन ले लें, ऊपर 2 कॉमन ले लें तो ये हो गया आयोटा +1 बाय 2 और 2 से 2 कैंसिल हो जाएगा। तो आयोटा +1 या इसको हम लोग 1 प्लस आयोटा भी लिख सकते हैं। इस तरह ये जो ए ऑप्शन है वो करेक्ट ऑप्शन होगी। अच्छा, सेकंड क्वेश्चन जो है उसमें कहा गया है कि इफ z इज इक्वल टू a माइनस आयोटा b एंड z मॉडुलस इज इक्वल टू 2, द रिलेशनशिप बिटवीन a एंड b इज। तो किसी भी कॉम्प्लेक्स नंबर का जो मॉडुलस होता है उसके बारे में हमने ये देखा, प्रीवियस वीडियो में हमने डिस्कस किया कि रियल पार्ट का स्क्वायर प्लस इमेजिनरी पार्ट का स्क्वायर और सारे का स्क्वायर रूट। तो अगर उसको अप्लाई करें तो z मॉडुलस हमारे पास आ जाएगा, ये z है तो इसका रियल पार्ट a है का स्क्वायर प्लस इमेजिनरी पार्ट -b है, -b का स्क्वायर और इस सारे का स्क्वायर रूट, और ये इक्वल होना चाहिए 2 के। इज इक्वल टू 2 गिवन है, 2 के इक्वल है। अब हम लोग दोनों तरफ स्क्वायर ले लेंगे तो ये स्क्वायर रूट ख़त्म हो जाएगा और ये आ जाएगा आपके पास a स्क्वायर प्लस b स्क्वायर इज इक्वल टू 4। तो यहाँ पे ये जो b वाला रिलेशन है ये करेक्ट होगा, ये रिलेशन जो होगा ये यहाँ पे सही वाला रिलेशन है और बी ऑप्शन जो है वो सही ऑप्शन होगी। इसके बाद हम लोग देखते हैं 2024 का पेपर। 2024 के पेपर में जो पहला क्वेश्चन है, और ज़्यादातर जो पहले 2 क्वेश्चंस हैं वो इस 1.1 एसएलओ से रिलेटेड ही नज़र आएंगे अगर हम लोग पास पेपर्स देखें। तो इसका फर्स्ट क्वेश्चन है, ऑन सिंप्लीफिकेशन 3 आयोटा क्यूब प्लस 4 आयोटा प्लस 5 वी गेट। तो इसमें ये देखें कि जो आयोटा क्यूब होता है
اس کو ہم لوگ ایوٹا اسکوائر انٹو ایوٹا لکھ سکتے ہیں، اور ایوٹا اسکوائر ہوتا ہے -1 کے، تو اس طرح یہ ایوٹا کیوب جو ہے وہ مائنس ایوٹا کے ایکول آ جائے گا، ٹھیک ہے، -1 انٹو ایوٹا از اکول ٹو مائنس ایوٹا، تو ایوٹا کیوب جو ہے وہ بن جائے گا -3 ایوٹا، اور آگے ہے 4 ایوٹا +5، تو یہ دونوں جو ہیں ایوٹا والے پارٹ، ان کو ہم لوگ آپس میں لائک ٹرمز ہیں، ان کو آپس میں سمپلیفائی کر لیں گے، -3 ایوٹا +4 ایوٹا آ جائے گا ایوٹا، ایوٹا +5 جس کو ہم اسٹینڈرڈ فارم میں 5 + ایوٹا لکھتے ہیں، تو یہ اے آپشن کریکٹ آپشن ہوگی۔ Question 2 ہے if the modulus of a complex number 1, b is 2 then equal to، تو اب یہاں پہ آپ دیکھیں ایک تو کمپلیکس نمبر کو جو آرڈر پیئر میں لکھا جاتا ہے، آئیڈیا بھی اس میں آ گیا ہے، اور پھر اس میں ماڈولس کی بھی بات ہو گئی ہے، تو اگر ہم اس کو z کہہ دیں اور اس کو اسٹینڈرڈ فارم میں لکھ لیں تو یہ بن جائے گا z is equal to 1 + b ایوٹا، اس میں ریئل پارٹ 1 ہو جائے گا، امیجنری پارٹ b ہو جائے گا، اور جو اس کا ماڈولس ہے، ماڈولس کی جو ڈیفینیشن ہے اس کے اکارڈنگ یہ بن جائے گا 1 اسکوائر + b اسکوائر، اور یہاں پہ بتایا گیا ہے کہ ماڈولس آف کمپلیکس نمبر دس از 2، ماڈولس 2 ہے اس لیے اس چیز کو ہم لوگ equal to 2 لکھتے ہیں، اور b کی ویلیو ہم نے چونکہ فائنڈ آؤٹ کرنی ہے تو اس کے لیے ہم لوگ دونوں طرف اسکوائر لیں، اگر تو یہاں اسکوائر اور کینسل ہو جائے گا، یہ بن جائے گا 1 + b اسکوائر از اکول ٹو 4، دونوں سائڈس پہ اسکوائر لیا کا اسکوائر جو ہے وہ 4 ہو جائے گا، اور فردر اس کو یہ جو +1 ہے یہ ادھر جا کے مائنس ہو جائے گا، اور یہ آ جائے گا آپ کے پاس b اسکوائر از اکول ٹو 3، اور b جو ہے دونوں سائڈس پہ اگر ہم اسکوائر روٹ لے لیتے ہیں تو b از اکول ٹو ہو جائے گا ±√3، تو یہ آپشن ہے کریکٹ آپشن آئے گی، اور ڈی آپشن جو ہے وہ دی ہوئی ہے۔ اوکے، نیکسٹ ہم لوگ دیکھ رہے ہیں 2023 کا پیپر، اس میں جو فرسٹ کوشچن ہے وہ کمپلیکس نمبر -3 انٹو 2 - ایوٹا + 2 انٹو 1 + ایوٹا کین بی ایکسپریسڈ ان دا فارم a + ایوٹا b، اس کو سمپلیفائی کر کے دیکھنا ہے کہ ان آپشن میں سے کون سی آپشن جو ہے وہ کریکٹ بنتی ہے، اگر ہم اس کو سمپلیفائی کریں سمپل تو یہ آ جائے گا -6 اور +3 ایوٹا +2 ایوٹا، سوری 2 + 2 ہے، یہ ہم نے جو باہر والے نمبر ہیں ان کو اندر ملٹیپلائی کر دیا ہے، یہاں یہ پلس ہے، اور اب ہم دیکھیں ریئل اور ریئل ایڈ ہوتے ہیں آپس میں تو یہ -6 اور +2 ہو جائے گا -4، اور 3 ایوٹا +2 ایوٹا ہو جائے گا 5 ایوٹا، بہت آسان سا سوال ہے، ایزیلی آپ اس کو آئیڈینٹیفائی کر سکتے ہیں کہ کون سی آپشن جو ہے وہ کریکٹ ہے، تو یہ فورتھ سی آپشن جو ہے وہ کوشچن 2 میں کہا گیا ہے کہ if 3z plus n iota is equal to m then complex conjugate of z will be، تو یہ جو کوشچن ہے تھوڑا سا ٹریکی کہہ لیں ہے، جتنے بھی ہم نے کوشچن دیکھے ہیں اس میں، لیکن ڈیفیکلٹ نہیں ہے، ایزی ہے، تو اس میں ہم لوگ پہلے z کو ہم الگ کریں گے، پھر ہم اس کا کانجوگیٹ فائنڈ کرنے کی کوشش کریں گے، تو جو ایکسپریشن یہاں پہ ہمیں دی گئی ہے اس میں سے اگر ہم لوگ z کو الگ کرتے ہیں آ جائے گا آپ کے پاس 3z، اوکے، تو یہاں سے ہم لوگ z کو سبجیکٹ بنائیں گے، یہ ہو جائے گا z،
is equal to m माइनस n नहीं होता। और फिर इस 3 से इसको डिवाइड कर दें अगर, यहाँ ये आ जाएगा z इज इक्वल टू m बाय 3 माइनस n बाय 3 आयोटा। और अब हमने इसका कॉन्जुगेट ले लेना है, क्योंकि हमने कॉन्जुगेट बताना है z का, कॉन्जुगेट ऑफ z है वर्डिंग, तो z का कॉन्जुगेट, ये जो इमेजिनरी पार्ट है उसका साइन चेंज हो जाएगा और हमारे पास आ जाएगा, और वन जो ऑप्शंस दी हुई हैं उसमें 1/3 कॉमन लिया हुआ है, बाहर लिखा हुआ है, हम लोग भी इसको बाहर लिख लेते हैं, 1/3 कॉमन ले लें, किट के अंदर आ जाएगा m, और यहाँ जो माइनस है वो कॉन्जुगेट लेने की वजह से चेंज होके प्लस हो जाएगा, तो m प्लस n, ये जो है ये z का कॉन्जुगेट होगा, और ये हमें यहाँ पे बी ऑप्शन में नज़र आ रहा है ये नंबर, तो बी ऑप्शन जो है वो करेक्ट हो। ओके, नेक्स्ट हम लोग देखते हैं 2019 का पेपर, बल्कि हाँ उसको देख लेते हैं, चलें उसमें क्या है। 2019 का ये पेपर है और इसमें हमारे पास जो पहला क्वेश्चन है उसमें इसको सिंप्लीफाई करना है। तो यहाँ पे आप देखें ये कॉन्जुगेट हैं एक दूसरे के, 1 - 2 एओटा 1 + 2 एओटा, और इसका आंसर क्या आएगा कि रियल पार्ट का स्क्वायर प्लस इमेजिनरी पार्ट का स्क्वायर। तो रियल पार्ट का स्क्वायर जो है वो आ जाएगा 1, इमेजिनरी पार्ट का स्क्वायर आ जाएगा यानी 2 का स्क्वायर 4 आ जाएगा, तो 1 + 4 होगा 5। तो जो राइट ऑप्शन है वो बी ऑप्शन बने। तो रियल पार्ट 1 है, 1 का स्क्वायर, और इमेजिनरी पार्ट जो है वो 2 है, या -2 भी कह सकते हैं, -2 ले लें बेशक, -2 उसका स्क्वायर, तो 1 का स्क्वायर 1 आ जाएगा, 2 का स्क्वायर 4 आ जाएगा, तो 1 + 4 5 बदले, करेक्ट ऑप्शन ऑप्शन पे। ओके, नेक्स्ट जो है वो है व्हेन कॉन्जुगेट ऑफ ए कॉम्प्लेक्स नंबर p इज एक्सप्रेस्ड एज दिस, देन p इज। अच्छा, क्वेश्चन जो है ना ये वाला बहुत आसान है, लेकिन इसमें स्टूडेंट कंफ्यूज हो सकते हैं, या हो सकता है कि सही अंडरस्टैंड ना कर सके हों वो। यहाँ पे वो कह रहा है कि व्हेन कॉन्जुगेट ऑफ ए कॉम्प्लेक्स नंबर p इज एक्सप्रेस्ड एज, यानी p का जो कॉन्जुगेट है वो ये है, तो p बताना है हमने कि p का कॉन्जुगेट है -i प्लस c आयोटा स्क्वायर, हमें p बताना है। तो हम लोग अपनी पिछली लेक्चर में देख चुके हैं कि z का जो कॉन्जुगेट होता है उसका अगर दोबारा से कॉन्जुगेट ले लें, हमें वापस नंबर z जो होगा वो मिल जाएगा। यहाँ पे भी p फाइंड करना है तो हम कॉन्जुगेट का कॉन्जुगेट ले लेंगे, लेकिन उससे पहले ये जो कॉम्प्लेक्स नंबर है p कॉन्जुगेट उसको स्टैंडर्ड फॉर्म में लिख लेते हैं। आयोटा का स्क्वायर होता है -1, तो ये -c हो जाएगा, -c माइनस आयोटा। हमारे पास है p कॉन्जुगेट, और p क्या हो जाएगा इसका जब हम लोग कॉन्जुगेट लेंगे, यानी कॉन्जुगेट का कॉन्जुगेट लेंगे तो हमें कॉम्प्लेक्स नंबर p मिल जाएगा, और वो क्या होगा कि इसका जो इमेजिनरी पार्ट है ये वाला उसका साइन चेंज हो जाएगा, यानी -c प्लस आयोटा। तो -c प्लस आयोटा यहाँ पे देख लें, -c प्लस आयोटा यहाँ पे नहीं लिखा, लेकिन आयोटा -c जो है वो दिया हुआ है सी ऑप्शन में, तो ये ऑप्शन जो होगी ये करेक्ट ऑप्शन। ओके, नेक्स्ट हम लोग देख रहे हैं 2018 का पेपर। 2018 के पेपर में देखते हैं कि इस एसएलओ से रिलेटेड क्या क्वेश्चंस आए हैं। तो 2018 में के पेपर में पहला जो क्वेश्चन है वो है कि इफ़
a minus iota b is equal to modulus of z is equal to 2. The relationship between a and b will be. तो ये सेम क्वेश्चन है जो अभी शायद 2025 के पेपर में भी हमने देखा. तो इसका आंसर हमने ये देखा था कि ए स्क्वायर प्लस बी स्क्वायर इज इक्वल टू 4 आएगा इसका ऑप्शन. क्योंकि जब हम मॉडुलस लेते हैं तो रियल पार्ट और इमेजिनरी पार्ट का स्क्वायर ले लेते हैं और उसके ऊपर स्क्वायर रूट आ जाता है. यानी ये रिलेशन पहले बन जाएगा कि ए स्क्वायर प्लस बी स्क्वायर इज इक्वल टू 2, और फिर जब स्क्वायर रूट ख़त्म करने के लिए दोनों साइड्स पे स्क्वायर लेंगे तो ये आ जाएगा ए स्क्वायर प्लस बी स्क्वायर इज इक्वल टू 4. ए ऑप्शन जो है वो ऑप्शन. Simplification of 1 plus iota whole square, the real part we get is. इस क्वेश्चन में हम लोग ये फॉर्मूला अप्लाई कर देंगे a प्लस बी होल स्क्वायर वाला. पहले ये फॉर्मूला अप्लाई करके हम लोग इसका होल स्क्वायर ओपन कर लेंगे. तो हो जाएगा हमारे पास a स्क्वायर प्लस बी स्क्वायर प्लस 2 इंटू ए, और सिंप्लीफाई कर लें तो 1 का स्क्वायर 1 है, आयोटा का स्क्वायर -1 है, और 2 इंटू 1 इंटू आयोटा हो जाएगा. तो रियल पार्ट तो इसका 0 हो गया और इमेजिनरी पार्ट इसका आ जाएगा 2. तो इमेजिनरी पार्ट जो है वो है, रियल पार्ट इसका 0 है, और हमने रियल पार्ट बताना था. रियल पार्ट है ऑप्शन आएगी बी में 0 दिया हो. ओके, नेक्स्ट हम लोग देख रहे हैं 2016 का पेपर. 2016 का पेपर है और इसमें हम लोग देखते हैं CRQ को. ठीक है, CRQ का मतलब है ये शॉर्ट क्वेश्चन कह लें, और जो SLO ने किया है SLO 1.1 उससे रिलेटेड ये क्वेश्चन है. बेसिकली इसमें डिवीजन आइडिया है कि दो कॉम्प्लेक्स नंबर्स को डिवाइड कैसे करना है, और मज़ीद ये कि इसमें हमें बताना है कि रियल और इमेजिनरी पार्ट्स जो हैं वो क्या क्या हैं. फाइंड द रियल एंड इमेजिनरी पार्ट ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर. इसको हम लोग सॉल्व करते हैं. बहुत आसान सा क्वेश्चन है. ओके, तो ये जो हमारे पास कॉम्प्लेक्स नंबर दिया हुआ है 3 प्लस 2 एयोटा, 3 प्लस 2 एयोटा डिवाइड बाय 3 माइनस 2 एयोटा. इसको हम लोग डिनोमिनेटर का जो कॉन्जुगेट है उससे हम, ये माइनस नहीं है, उससे हम मल्टीप्लाई और डिवाइड करेंगे. 3 प्लस 2 एयोटा डिवाइड बाय 3 प्लस 2 एयोटा. ओके जी, तो ऊपर क्या होगा, ऊपर इनका प्रोडक्ट ले लें. वैसे ये सेम ही एक्सप्रेशन है, दो दफ़ा मल्टीप्लाई हो रही है तो इसका होल स्क्वायर आ जाएगा. आप होल स्क्वायर का फॉर्मूला भी अप्लाई कर सकते हैं या वैसे टर्म बाय टर्म भी इनको मल्टीप्लाई कर सकते हैं. 3 इंटू 3 9 हो जाएगा, और 3 2 टाइम्स 6 आयोटा, और 2 3 टाइम्स 6 आयोटा, और 2 आयोटा इंटू 2 आयोटा हो जाएगा प्लस 4 आयोटा स्क्वायर. और नीचे रियल पार्ट का स्क्वायर माइन प्लस इमेजिनरी पार्ट का स्क्वायर यानी 2 का स्क्वायर. या हम लोग a प्लस बी इंटू ए माइनस बी वाला फॉर्मूला लगाएं तो फिर 3 स्क्वायर माइनस 2 आयोटा स्क्वायर होल स्क्वायर लिख लेंगे, आयोटा होल स्क्वायर लिख लेंगे. तो बहरहाल ये शॉर्टकट है, इसको मेरा ख्याल याद रखें तो ज़्यादा अच्छी बात है. तो अब ये हो जाएगा -4, क्योंकि आयोटा का स्क्वायर -1 होता है. तो 5 इसका आंसर आ जाएगा. 9 माइनस 4 और 6 आयोटा और 6 आयोटा मिलके हो जाएगा 12 आयोटा, और डिनोमिनेटर में 9 प्लस 4.
اوپر ہو گیا 5 پلس 12 آئیوٹا اور نیچے آ گیا 30. اب ہمیں اس میں سیپریٹ کرنا ہے ریئل پارٹ کو اور امیجنری پارٹ کو. تو ریئل پارٹ ہمارے پاس آ گیا ہے 5/13 اور امیجنری پارٹ ہمارے پاس آ گیا 12/13 اور ایوٹا ساتھ میں نہیں لکھنا. ٹھیک ہے جی. اور آخر پہ ہم لوگ اب دیکھیں گے ماڈل پیپر جو 2017 کا پیپر ہے وہ جس اسکیم کے تحت آنا ہے اس کے بارے میں جو ماڈل پیپر آغا خان بورڈ نے اپنی ویب سائٹ پہ دی ہے. ماڈل پیپر میں سے کوشچن ہے اور اس کا جو فرسٹ پارٹ ہے وہ ہے فرسٹ کوشچن ہے دا ریئل پارٹ آف کمپلیکس نمبر دس از اکول ٹو. تو اس میں بھی ریئل پارٹ بتانے کے لیے پہلے اس کو تھوڑا سا سمپلیفائی کرنا پڑے گا. اس کو ہم لوگ سمپلیفائی کرتے ہیں. ایوٹا کا اسکوائر ہوتا ہے -1 تو یہ ہو جائے گا 1/-1 + 5. 1/-1 ہوتا ہے -1. -1 + 5 از اکول ٹو 4. اور اس کے اندر صرف ریئل پر آ رہا ہے. ریئل پارٹ ہی ہمیں صرف ملے گا, امیجنری پارٹ اس میں ملے گا ہی نہیں. تو ریئل پارٹ جو ہے, اور اگر ہم یہی بتانا تھا ہم نے ریئل پارٹ کیا ہے, تو ریئل پارٹ ہمارے پاس 4 آئے گا, تو سی آپشن جو ہے وہ. اور پھر سیکنڈ کوشچن میں کانجوگیٹ بتانا ہے اس نمبر کا. اس میں پہلے اس کو سمپلیفائی کریں گے, ہول اسکوائر اوپن کر لیں گے, 2 کا اسکوائر ہو جائے گا اور پلس ایوٹا اسکوائر کا اسکوائر ہو جائے گا اور -2 2 ایوٹا اسکوائر انٹو بلکہ یہ والا چلو اچھا ایسے بھی کر سکتے ہیں جیسے میں کر رہا ہوں, لیکن یہ اس سے زیادہ آسان طریقے سے ہو سکتا تھا. تو یہ ہو جائے گا 2a اور یہاں پہ 2 آ جائے گا. ٹھیک ہے, b جو ہے تو یہ ہو جائے گا 4. ایوٹا کا اسکوائر ہوتا ہے -1 -1 کا اسکوائر لیں گے تو +1 آ جائے گا. ایوٹا کا اسکوائر ہوتا ہے -1 تو -1 انٹو -2 +2 +2 انٹو 2 +4. تو ٹوٹل آنسر جو ہے وہ آ جائے گا 9. ٹھیک ہے, تو یہ 9D آپشن ہے. اور اس کو ہم اس طرح بھی کر سکتے تھے, بلکہ ایسے کرنا زیادہ بہتر ہے کہ یہیں پہ ایوٹا اسکوائر کی ویلیو لے لیں. ایوٹا اسکوائر ہوتا ہے -1 تو یہ ہو جائے گا 2 -1 یعنی 2 + 1 اور 2 + 1 کا اسکوائر. 2 + 1 3 3 کا اسکوائر آ جائے گا 9. اس طرح سے بھی ہم اس کو سالو کر سکتے ہیں. تو یہ کچھ کوشچنس تھے پاس پیپرز میں سے ہم نے دیکھے. میں SLO 1.1 جو ہے وہ کور ہو رہا ہے اور اس طرح ہماری پریکٹس بھی ہوگی اس SLO سے متعلق, اور ہم نے دیکھ لیا کہ زیادہ ڈیفیکلٹ کوشچنز جو ہے وہ نہیں آتے, بہت بیسک لیول کے کوشچنز جو ہیں وہ اس SLOز میں SLO سے ریلیٹڈ آتے ہیں اور زیادہ تر جو ہے وہ MCQs آتے ہیں. تو امید ہے آپ لوگوں کو یہ ساری چیزیں اچھی طرح سمجھ آ گئی ہوں گی. اگر پھر بھی آپ کو کوئی کوشچن ہو آپ کمنٹ کر سکتے ہیں اور اپنی آراء سے بھی ہمیں نواز سکتے ہیں. اور اگر کو ہماری ویڈیو اچھی لگے تو آپ اسے شیئر کریں, لائک کریں, اور اگر آپ نے ہمارا چینل سبسکرائب نہیں کیا تو پلیز اس کو سبسکرائب کریں. اجازت دیجیے, اللہ حافظ.